गौ रक्षक दू प्रकार के होगे हमर भारत देश म। एक कोती गौ रक्षक के रूप म गौ तस्करी, गौ मांस जो बिकत रहिस हे, खरीदार होत रहिस हे, वो सब कुछ ला मना करे बर गौ रक्षक के रूप म सनातनी मन उतरे हुए हे। अउ दूसरा कोती आज देखे बर मिलत हे सोशल मीडिया म जानकारी के मुताबिक कि गौ नइ बिकत हे, हमर हाथ म पैसा नइ आ पावत हे, हमर मन के रोजी रोटी कैसे चलही, अउ 5-5 लाख रुपया के ब्याज ले हवन तेन कैसे छुटाही, ऐसे कहिके एक कोती के सनातनी मन आज धरना प्रदर्शन करे बर तैयार होवत हे। अब समझ ये नहीं आवत हे एमा कि सनातनी ये दोनों म के कोन हरे असली। एक व्यक्ति ह गौ माता के लिए लड़त हे अउ एक व्यक्ति ह गौ माता बेचे बर लड़त हे। अब दोनों के उद्देश्य ये हवय कि एक कोती गौ रक्षक अउ दूसरी कोती पेट रक्षक, परिवार रक्षक। आप मन ला मैं बताना चाहत हूं, अभी फिलहाल सोशल मीडिया में बहुत ज्यादा तेजी से वायरल होवत हवय। पश्चिम बंगाल में पूरी तरह से पाबंदी लगा दिए गए हवय गौ तस्करी या गौ खरीदारी के लिए। अभी फिलहाल पश्चिम बंगाल से एक सोशल मीडिया में वायरल होवत हे वीडियो हा, जहां हिंदू भाई मन अपन पश्चिम बंगाली भाषा में बोलत हवय कि अगर गौ तस्करी, गौ खरीदी, ये सब अगर नहीं होवत हे, मान लो, ठीक है, तो 5-5 लाख रुपया हमन जेन कर्जा लिए हवन, तेकर का होही? हमर रोजी रोटी का होही? हमर मन के पेट के का होही? हमर परिवार कैसे चलही? ऐसे करके आंदोलन करे बर अब मजबूर होवत हे। एक कोती देखे बर मिलत हवय कि गौ रक्षक के लिए लगातार सनातनी भाई मन मैदान में उतरे हुए हे, जो आज सपना ह साकार होवत हे धीरे धीरे। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, यही बीच में मुसलमान भाई मन तो गौ पालय नहीं, तो फिर पहुंचथे कैसे? कहीं ना कहीं हिंदू भाई मन गौ बेचथे, तब मुसलमान के पास पहुंचथे। ये बात सत्य है अउ कोई व्यक्ति ला कड़ुआ घलो लगही। अउ एक चीज अउ बताना चाहत हूं, हमर भारत देश में अनेक प्रकार के राजनीतिज्ञ हो चुके हैं। कहीं ना कहीं राजनीति करने वाला लोगन आप मन ला देखे बर मिलही, चाहे धर्म के नाम पर होय, चाहे गौ माता के नाम पर होय, चाहे संप्रदाय के नाम पर होय। सनातनी केंद्र से लेकर राज्य तक बैठे हुए हे। अब एमा ये देखा जाही, काबर कि मुसलमान भाई मन अब बोलत हे कि गौ माता जेन हवय, वो हिंदू भाई मन के आस्था से जुड़े हुए हे, त बेहतर हमन ये समझथन कि गौ माता ला अब राष्ट्रीय पशु के दर्जा दिया जाए अउ घोषणा करना चाहिए ओला, ऐसे करके बोलत हे। अब आने वाला जेन समय है, वो समय में केंद्र से लेकर राज्य तक के हिंदू बैठे हुए हे। अब कब ओला घोषणा करही अउ कब सनातनी भाई मन ओखर लिए आंदोलन करही, ये चीज ला भी अब देखा जाही। तो अभी फिलहाल यही तक रहिस हे। आप मन के का कहना है, एला जरूर कमेंट में बताहू। और साथ ही साथ भाई, यह कोई कंट्रोवर्सी नो है, टोटल एक जानकारी वीडियो रहिस हे।